जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल ऊपर बातों पर लेकर नीचे बातों पर अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल कवनो कहे हो ने कवनो कहे हे ने बा कवनो कहे हो ने कवनो कहे हे ने बा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा तबिया बोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई मालविया टंची तबिया बोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई लागताटे महालई पियो रछेने बा लागताटे माल ई पियो रछेने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के सोनो चालू कर ढोरी के ने बा साध सनिसाना लहंगा में बाटे एकरा कुछ देखा जाना अवधि से राइटर थारू साध निशाना अनुराग मिसाइल बाटे कुछ देखा जाना रसदार चीज देख आइल एने बा रसदार चीज देख आइल एने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के सोनू चालू कर ढोरी के ने बा आरसीएम म्यूजिक न्यू ऐप अभी डाउनलोड कीजिए हमारे गूगल प्ले स्टोर से और पाए भोजपुरी लोकगीतों का एक से बढ़कर एक ऑडियो वीडियो सॉन्ग बिल्कुल मुफ्त।